ए देवर जी का भले भौजी रुको हम भैया के फोन कर। अरे भैया के मुंह मारो एजा दुखाता रउआ भैया में लागल बानी देखी ना गुड्डू डॉक्टर केने बाने। अरे कहल का चाहता रू पटना से बोएता बोलाई दो न चेकअप करवाई दो न जेकसन लगवाई दो न हो ए देवरू भैया के तोहरा कोइल हो कमोइया कुछ लगाई दो न हो कि दीवानू भैया कि तुहरा कोइल हो कमोइया भैया कुछ लगाई दो न हो। ठीक बा बुला देतनी तब तक सेव खइबू ना संतरा खइबू ना केरा खइबू। अरे ना जी रउआ के खाली मजाक के सूझता। अरे तो बताओ ना का खइबू। पनीर पकौड़ा अच्छा टनियो ले आ दी तनकी अच्छा ले आती है। अरे पची चालू करके गोलंबर से जाकर पनीर पकौड़ा ले आओ और सॉस मत भुलाई है। हेलो भैया। हाँ बोला। यही महीना में बनबा तू पापा खुश खबरी बरियार बा। यही महीना में बनबा तू पापा खुश खबरी बरियार बा। खेलावा न ले ले आवई भैया नया समाचार बा। सुन वाले ले आई होए भैया नया समाचार बा। अरे तो लेट मत कर सदर अस्पताल लेके चल हम फ्लाइट धके आवत नहीं। आवो भैया। बधाई हो बेटा हुआ। ए बाबूजी मायरे भौजी के लइका भइल बा। जय हो बरहम बाबा रउरा हमर मनोकामना पूरा कर दे। आय हाय अरे चल रे मेहमान आया चल बधाई गाने चलो रे ये राजा बेटा हुआ है। अपन सौवा दिया जीजा जी। अरे धूल उड़ा देला लोग। जुड़वा देव जा। अरे सखी है देखो ना जीजा जी कितना कंजूस बाड़े है भतीजा भइल बा आ लुटावत लेमचूस बाड़े। एक कट्ठा लिख दी का बौरा गइलो बताब ऐसे सूखा सुखी होखेला। चोर हवे रे छोटकी चोर हवे बबुआ के चाचा चोर हवे रे छोटकी को बहु खियावस ना मिठाइया उ दिल के कमजोर हवे। जी तनी मीठा में रसगुल्ला लेके आवता। नमकीन में सिंघाड़ा चली। धौरी महाराज। अंगना में रेडियो दुआरा पर वीडियो छतावा पर डेक लगावा दीजिए जाजी हमरा बबुआ के बरही मना दीजिए जाजी। अरे बरही तो ऐसा मनाई कि पूरा जिला जवार देखी। फोन कर रे सुजीत मीडिया अरविंद बाबा सबके बुलाओ। अभ्यास तनी पवार क्या बता। बबुआ के मौसी खूब लगावा चांदी पनु रानी के तेल जतवा। अरे गोरेली सौरी के दुआरिया नु हो जियो ब्यास छलकत जा। अरे गोरेली सौरी के दुआरिया की अन धन खूब लुटावा। गोरेली सौरी के दुआरिया की अन धन खूब लुटावा। देखी जीजा जी ज्यादा नहीं बोलत अपना के देखी ना पहले का अंगना में ताहर हिलेला कमर लवंडा नियन अंगना में लागेला साचो लवंडा नियन अंगना में। एही से बारो बांडा जीजा जी तोहर बाटे ये फांडा जीजा जी कम छाओ ढेना चल लवंडा नियन अंगना में। तू ना मालिका शेरावत ना चलू। हमर बाबूजी बन गइले बबुआ के दादा। बबुआ के दादा हो बबुआ के दादा। माई हमर बनल बिया बबुआ के दादी। बबुआ के दादी हो बबुआ के दादी। आ
कुछ करहाओ दीदी। हमारा बुझाता बबुआ जीएम होई है नारे दीदिया डीएम होई है रे। तू ही गाओ रे दीदिया हिंद के सितारा ये तो सीएम होई है मोदी जैसा पीएम होई है रे। दीदिया हिंद के सितारा ये तो सीएम होई है मोदी जैसा पीएम होई है रे। उ सब तो ठीक बा, लेकिन ए साली जी भतीजवा के का नाम रखाई? विनोद। ना ना कमलेश। आई हम आरू धन है भौजाई। ए अखिलेश भैया 27 के तैयारी करो, लइका 27 में पड़ल बा।